शिवजीला अलंकार अर्पण करावा, जंगलमध्ये पकडून जावं. अलंकार કરવા જોવા મળી જાય ને તો થોડા દિવસે ચડી જાય. નમઃ શિવાય, નમઃ શિવાય, હરે હરે બોલે, નમઃ શિવાય, હરે શિવાય, હરે હરે બોલે, નમઃ શિવાય, ચોમેશ્વર શિવાય, નમઃ શિવાય. બચ્ચે ચડાવો બમ બમ હરે नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तभ्यं, श्री शिवाय नमस्तभ्यं, श्री शिवाय नमस्तभ्यं, सदा शिवाय नमस्तभ्यं. ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शैल शंभो मल्लिकेश्वर जय. ओम हर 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 महादेव. त्रिजा शिव केदार गंगोदक गाजे, शिव गंगोदक गाजे. चौथा शिव ओंकार देवात भाले. पंचम पूर पदे वैजनाथ.